भक्ति सहित मुनि आहुति दीन्हे, प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। भक्ति के साथ कोई भी पूजा पाठ करबे बेटी, वो जरूर सफल। भय आने भगवान, गति आने चलना। भगवान के गति के अनुसार जो हमला वो गति बनाए हे, बताए हे, तेकर अनुसार अगर चलन तो हर काम ह सिद्ध हो सकथे। जब यज्ञ होइस बहिनी, तो अग्नि देवता प्रकट हो गे। चलो जोरदार ताली हो जाए, अग्नि देवता प्रकट हो गे। अउ का लेके प्रकट होहे? खीर, कामा? बटलोही में। आज के बहू बेटी मन बटलोही नइ जानय, बांगा, बांगा। आगू में बइठे दाई मन ते जानथे ना दीदी, बटलोही में कोनो खीर चूर गे, अउ लाल के होवत ले कोनो डबके हे, त खीर खाने वाला ल बदहजमी नइ होय। ये महत्व हे खीर का। अउ अग्नि देवता खीरेच ल लेके काबर प्रकट होइस? नहीं वा? तीनों झन दाई ल प्रसाद देना रहिस हे, त तीन ठन रसगुल्ला ल धर के आ जा रहिस। कइसे बहिनी? तीन ठन बालूशाही ल धर के आ जातिस, एकदम सस्ता में तीन ठन नड्डा ल धर के आ जातिस। खीरेच ल काबर धर के आइस? त संगत कर ले साधु के, अउ भोजन कर ले खीर, बासा बस ले बनारस में, तो मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर। संगत करना साधु कर, बेटा बहू के मत कर। बेटा के संगत करबे त बहू आय ल बउराही, अउ बाई के संगत करबे त मरे म दूसर बनाही। त संगत कर ले साधु के, तोला अधरे अधर ले जाही, अधरे अधर ले जाही, अधरे अधर ले जाही। त संगत करबे साधु कर, कइसे भइया? अब भोजन करना त खीर, खीरे ल काबर किहिस? ये शरीर के तत्व के बने मौसी? बोलव, बने बोले करो। डोकरा खा खवाथे का तो? हैं? पांच तत्व, पांच तत्व के बने नहीं? आगी, हवा, पानी, पृथ्वी अउ आकाश, ये पांच तत्व के शरीर बने। अउ खीर तको बनथे, वो पांच तत्व के बनथे। पानी, दूध, चावल, गुड़ अउ तुलसी पत्ता डाल दे, खीर के निर्माण हो गे। अउ तोर करा अउ हे तो दाख, खारिक, किशमिश, बादाम, छुहारा, वो अलग हे, पर एक सिंपल खीर पांच प्रकार के मिलाय। त खीर ल लेके प्रकट होइस अग्नि देवता अउ समझाइस, जो वशिष्ठ कछु हृदय विचारा, अउ सकल काज भव सिद्ध तुम्हारा। तोर काम सिद्ध हो गे बेटा, अब तोला कोई करे के जरूरत नइ हे। वशिष्ठ विचारे हे, चार बेटा होही कहिके, ओकरे सेती अग्नि देवता वो खीर ल वशिष्ठ ल दे दिस। एल ते बांट। सिंगी ऋषि ल नइ दिस, वशिष्ठ ल दे दिस, एल ते बांट। काबर रानी मन तीन झन हे, अब विचारे ह चार ठन, त कोन ल दू ठन देबे ते जान। नहीं वा? हैं? कोन ल दू ठन देबे ते जान। तब वशिष्ठ ह वो प्रसाद खीर हे तेला दशरथ ला दे दिस, ते बांट। काबर? दशरथ ह पति आय। दशरथ काय वो? पति आय। अब पति काला कथे? जे पत ला रखथे ते पति आय। ते ओला पति आय, तोला वो पति आय। त ते बांट। अब बांटा कइसे होवत हे बहू बेटी हो, सुनो, एक कनी लाइन ला जोड़न देख त बांटबो। ले गा जोड़ जल्दी बन।